विकसित भारत संकल्प यात्रा के तहत प्रदेश के अलग-अलग जिला में संकल्प यात्रा के आयोजन करे जात हे। इही कड़ी म राजनांदगांव जिला के शहरी इकाई के कोरिनभाटा इलाका में आज संकल्प यात्रा के मोबाइल वैन पहुंचिस। इहां पूर्व जिला सहकारी केंद्रीय बैंक के अध्यक्ष सचिव बघेल ह कार्यक्रम ल संबोधित करत किहिन कि केंद्र सरकार के जो भी योजना हे, ओमा जउन हितग्राही मन ल अभी तक के लाभ नइ मिल पाए हे, ओमन ल पंजीयन करके हर योजना के लाभ दिवाए के प्रयास करे जात हे। उनकर कहना रहिसे कि केंद्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के योजना के तहत ऐसे हे कि जो भी ओबीसी, एसटी, एससी, अनुसूचित जाति, जनजाति के हितग्राही हे, ओमन बर विशेष रूप से योजना के शुरुआत करे गे हे। उनकर कहना रहिसे कि अवइया 2029 तक हर गरीब परिवार ला 35 किलो अनाज मुफ्त दे के योजना भी चलाए जात हे। एखर संचालन प्रधानमंत्री अन्न जन योजना के तहत करे जात हे। ए मौका म विभिन्न विभाग डहार ले स्टॉल भी लगाए गे रहिस हे, जेमा मकर संक्रांति के मौका म आंगनबाड़ी में पंजीकृत नवजात शिशु, छोटे बच्चा, गर्भवती, शिशुवती महिला मन ला सुपोषण आहार के भी पैकेट प्रदान करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।